नाज़रीन, अवामी न्यूज में खबरों का सिलसिला जारी है। हम आपको इस वक्त जामशोरों से खबर देते चले कि सेवन के गुल मोहम्मद शाह कॉलोनी से 3 माह कबल अगवा होने वाली खातून ताहाल बाजियाब न हो सकी। वर्षा का सेवन इंडस हाईवे रोड पर कैंप लगाकर भूख हड़ताल और एहतजाजी धरना। मुजाहिरीन का कहना है कि हम 3 माह से इंसाफ के लिए दर बदर की ठोकरें खा रहे हैं, हमारे साथ इंसाफ करके मुगवी खातून को बाजियाब कराया जाए। इसी हवाले से मजीद तफसील बता रहे हैं जामशोरों से अवामी न्यूज के रिपोर्टर रबनवाज शाह अपनी इस रिपोर्ट में। सेवन शरीफ के इलाके सैयद गुल मोहम्मद शाह कॉलोनी के रिहायशी सोलंगी बरादरी के अफराद का 7 इंडस हाईवे रोड पर भूख हड़ताल कैंप लगाकर एहतजाजी धरना। मुतासरीन ने मीडिया से गुफ्तगू करते हुए कहा कि उनके घर में 3 माह कबल 4 मुसल्लह अफराद आए और घर से असले के जोर पर एक खातून को अगवा करके ले गए। इस वाक़े का मुकदमा अदालत के हुक्म पर 7 पुलिस ने दर्ज तो कर लिया, मगर 3 माह गुजर जाने के बावजूद भी पुलिस अब तक खातून को बायाब न करा सकी, जबकि 4 मुल्ज़मान में से एक मुल्ज़म को गिरफ्तार भी किया गया है। 3 मुल्ज़मान अभी तक पुलिस की गिरफ्त से आज़ाद सरेआम घूम रहे हैं। मुल्ज़मान की जानिब से मुगवी खातून और फुरसा को घर में घुसकर कत्ल करने की धमकियां भी दी जा रही हैं, मगर फिर भी 7 पुलिस खामोश तमाशाई बनी हुई है। असां कोर्ट में केस कयो, असांखे एफआईआर चाहिए, एफआईआर ॾिनी, पुलिस खे ॾिनी, पुलिस को माण्हू हिन महिल ताईं गिरफ़्तार न कयो आहे। हिकिड़े खे गिरफ़्तार कयो आहे, तंहिंखे बि असां लाइ मौतमार धमकियूं ॾेई छॾाइण जी कोशिशि पिया कनि। ऐं अमीन भुट्टो आहे, मोरे जो कामरेड, सिंध कामरेड, चए थो मुंहिंजी लेवल आहे, इनखे केस तव्हां हथु खणो त तव्हांखे मां अलाए कहिड़ी मंज़िल ते पहुचाए छॾींदुसि। ऐं जेको आहे असां महिरबानी कयो वञे, असांजी सिंध आईजी खे, सिंध DIG SP खे असांजी दरख़्वास्त आहे, असां ग़रीबनि जी त असां का मदद कई वञे। असां मिसकीन आहियूं ऐं असांखे मदद ॾिनी वञे गवर्नमेंट जे तरफ़ सां। माण्हू सिकंदर नाले सां, अमीन नाले सां कामरेड आहे, मोरे जो भुट्टो आहे, उहो हुननि जो बार बार हिमायती थियो अचे पियो ऐं असांखे धमकाए बि पियो ऐं चए पियो त मां सिंध लेवल जो कामरेड आहियां ऐं मां तव्हांखे कुझु बि करे सघां थो। मां हाई कोर्ट, मां सुप्रीम कोर्ट, मां किथां बि मां हमरा पंहिंजो छॾाए वेंदुसि। उन खां पोइ जेको तव्हां सां मां कुझु कंदुसि उहा ख़ुदा खे ख़बर आहे, ऐं मां तव्हां सां कंदुसि बि सही, ऐं मां तव्हांखे कहिड़ी बि सूरत में कॾहिं बि कोन छॾींदुसि। असांखे सिकंदर भुट्टे मां डपु आहे ऐं सिकंदर जवाबदार मां उन मां बि असांखे डपु आहे। मुतासरीन ने वज़ीर आला सिंध, IG सिंध, DIG हैदराबाद और SSP जामशोरों से पुरजोर मुतालबा किया है कि उनके साथ इंसाफ करके खातून को जल्द बाजियाब कराया जाए और अगवाकारों के खिलाफ फौरी कार्रवाई की जाए और हमें तहफ़्फ़ुज़ भी फराहम किया जाए। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।